जी महाराज। आज एक अनोखी घटना मेरे साथ हुई है। घटना? भाई बुजुर्गों, कहानी बहुत अच्छी है, लेकिन सुनना और समझना, कलाकारों का अलग अलग ढंग है पेश करने का। जी महाराज। राणी पिंगला, आज मैं दरबार में बैठा था। अच्छा। और आज एक मेरा बहुत पुराना मित्र है। कौन? वो ज्योतिष बन गया। अच्छा। और वो पूर्वाभासी है। ओहो। घटना आगे होगी, वो पहले ही बता दे है। पर्चे निकाल दे। उसने पतरा खोल्या। जी। और मैं भी पूछ बैठ्या कि भाई न्यू बता पंडित जी, मेरी उम्र कितनी है? अच्छा। उसने पतरे में देख दाख के बताया कि आज शाम को मेरी मृत्यु होनी है। अरे! अरे राणी पिंगला, जब तक मैंने न्यू सुना कि मैं शाम तक मर जाऊंगा, मेरे दिल में एक ही ख्याल आया कि मैं तुझे अपनी जान से ज्यादा प्यार करता हूँ, तेरे आखिरी दर्शन करने आया हूँ। महाराज। मेरा आखिरी नमस्कार ले ले। ये क्या कह रहे हैं आप महाराज? अगर आपको कुछ हो गया महाराज तो मेरा क्या होगा महाराज? अरे तन्ने डाटणे तो घणा ही मिल जाएंगे। नहीं महाराज। मेरा देख, मेरा क्या होगा, मेरी नगरी का क्या होगा? महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। बिल्कुल, तू बचा सकती है मुझे। कैसे? मैं कल तुझे जी। एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। दुनिया में एक ही अमर फल आया, ना आवे ना आगे आवे। जी। ना आया अब तक। अच्छा। एक काम कर, तेरी जिंदगी तो बकाया शेष है, मैं तो आज सांझ न मरूंगा। ल्या, वो अमर फल मुझे दे, मैं खा लूंगा, मेरी मौत उल्टी हट जाएगी। अरे! मेरी जान तू बचा सके, बोल, बचावे तो बता। अरे लेकिन महाराज, वो मैंने अमर फल तो खा लिया महाराज। खा लिया? हाँ। ना। सच्ची? उस अमर फल को खाने के बाद शरीर नीला पड़ जाता है, तेरा नीला नहीं पड़ा। अरे महाराज, शायद लेडीजों को ना पड़ता हो। ना, लेडीज का भी पड़े है। रानी, मैं मजाक के मूड में नहीं हूँ, मेरी मृत्यु होने वाली है, तू अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा। महाराज, कैसी बात कर रहे हैं आप? मैं आपसे कोई मजाक थोड़ी करूंगी महाराज, वो भी ऐसे टाइम पे। सच्ची महाराज, वो अमर फल मैंने खा लिया, अब तो पेट में गल भी गया होगा महाराज। तूने नहीं खाया। खा लिया। मुझे लगता है तूने किसी को दे दिया हो। मैं किसको दूंगी, वो भी अमर फल? बताओ महाराज, कैसी बात कर रहे हो आप? खा लिया? बिल्कुल खा लिया मैंने। दुनिया में एक ही अमर फल है। हाँ, मुझे पता है। ले तो एक और खा ले। ए? खा लिया तो यूं कड़ता है। महाराज, ये वो नहीं है महाराज। बता दे। क्या बता दूं? बता दे। क्या? ए किसको दिया? किसी को नहीं। ए रे किसको दिया अमर फल रानी, तू साची साच बता दे। साची साच? सच बता दे। तो सुनिए, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। ए किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। हेलो। दुनिया में एक अमर फल है, वो मेरे हाथ में है। महाराज, मुझे यकीन नहीं हो रहा। ये वही अमर फल असली है, वही अमर फल असली है, जो दे गया था कल रात तने। दिख कसम राम की, रे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। एक मौका और देता हूँ। कैसा मौका? किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मने। महाराज, आप मेरे पे शक कर रहे हैं? यकीन कर रहा हूँ। यकीन? मेरे पास सब सबूत गवाह है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? बता दे, एक मौका है। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं मैं, नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, पतिव्रता ना देखी हो, इसी होवे है। ये खसम ने मार के सती भी हो सके इसी झूठी। कैसी बात कर रहे हैं आप? अरे महाराज, जिसको तू अमर कराना चाहती थी, वो मेरी कैद में है। कौन? तेरा यार। मेरा यार? हाँ। कहाँ है? नहीं है। कोई यार नहीं। नहीं है? नहीं है। हरामजादा, खड़ा हो। अरे, ये कौन है? ये कौन है? आप कौन हो भाई साहब? मैं महारानी वो हूँ। दिया कोतवाल, दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। हे रे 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 रे। दिया कोतवाल ने भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत बता दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। बहुत अच्छे। दिया कोतवाल ने भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। देख, यो मिल गया। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। थावर सिंह मास्टर जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। मैं नहीं जानती महाराज इसको, ये कौन है? आप बता देगा, कर बात। अच्छा, आप कौन हो? महारानी, मैं वो ही हूँ कोतवाल, जिसने मुझे, आपने मुझे अमर फल दिया था। एक मिनट, इधर साइड में आ। मन्ने भी मरवावेगी? चुप, फालतू बोलता है पहले से पहले। पहले नू बता कि जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं तो तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महारानी, महाराज ने बुलाया मुझे। अच्छा, चल कोई बात नहीं, अगर महाराज ने बुला लिया तो। अच्छा नू बता, जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तन्ने महाराज को? बता दी। ओए! यो क्या करा तन्ने? सारी बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है, तन्ने सारी बता दी? कोतवाल को सजाए मौत। जाइए। हो! बताइए रानी, क्या कहोगी अब? महाराज। हाँ। मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई जो मैंने उस कोतवाल से प्यार किया। अब महाराज, मुझे माफ कर दीजिए। मेरी डिक्शनरी में माफी का तो म भी कोन्या। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ। और जो मेरा वो मरवाया, वो मेरा भाई था। आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। मन्ने मेरी माँ के हाथ पे धर के कसम खाई थी, भाई विक्रम की आंखों में आंसू भी नहीं आने दूंगा। तेरे कारण उसकी आंख तक कढ़वाई मैंने। क्यूकर माफ कर दूं पापण, क्यूकर माफ कर दूं? आखिरी गलती महाराज, आखिरी नहीं, तेरे जीवन की आखिरी गलती और आखिरी सजा, तू खत्म। नहीं महाराज, महाराज नहीं। क्यूकर माफ कर दूं? मैं आपकी पत्नी हूँ। हट! तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण। और किसी के पड़ी ना पड़े, ताई के कलेजे को ठंडक मिल गई, देख ले। तेरे कारण हत्यारण मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। मेरा पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। अरे परमेश्वर ने भली करी, बाबा पचपीर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। के बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। फांसी की, अरे सूली की। महाराज, तन्ने के सजा दूं? माफ कर दो महाराज। नहीं करूंगा। अब जिंदगी में कभी ऐसा नहीं करूंगा। नहीं करूंगा माफ। अब कोई महाराज दोस्त तक नहीं बनाऊंगी। अरे महाराज, मैं कौन हूं तन्ने माफ करणिया? ये जनता जनार्दन तेरा कोई कह दे, एक आदमी के माफ कर दो, कर दूंगा, जा बोल, पूछ ले। अरे माता बहनों, कोई भाई पे भाई मरवा दे, तम माफ कर दोगी के नहीं? तो मैं भुगतूंगी बाद में। चल एक काम कर दे, माफ कर देंगे। कर दे महाराज। जो मैं चाहता हूँ वो काम कर दे। बताओ क्या करूं महाराज? मैं गा के कहूंगा, थारी समझ में आ जाए, एक हाथ ठा के कह दोगे तुम भी यही बात चाहते हो। सुनो, हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मन्ने मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो मेरा हुक्म भी उल्टा नहीं फिरा करता। सजाए मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी तू, मेरी जान बचा दे। सब मर गए। राजा भरतरी दरबार में एकला खड़ा है, कोई आगे पीछे नहीं बचा। राजा भरतरी का दिल टूट गया, अपनी तलवार काढ़ी और खुद की गर्दन को काटने लगा। एकदम तै गोरखनाथ जी ने आके हाथ पकड़ लिया, अरे क्या करता है मूर्ख, मरने के लिए पैदा थोड़ी हुआ है। बोला, गुरुजी, मैं मेरी राणी का फरेब नहीं समझ पाया, भाई का इंसाफ भी गलत कर दिया, मुझे जीने का अधिकार नहीं है। बोले, रे कौन सी राणी, कौन सा भाई? बोले, मेरी राणी पिंगला, वो बहुत गंदी औरत है। गोरखनाथ जी ने भेद खोले, रे बावळे, तेरी पिंगला तो गंगा जल के समान पवित्र है, जिसको तूने मरवाया वा तेरी थी नहीं। और तेरी राणी पिंगला को तो मैं लेके चला गया था, वो तो उसकी परछाई हूबहू मेरी बणाई योग माया थी। बोला, जी मेरा भाई? बोला, तेरा भाई भी जिंदा है, आवाज लगा। आवाज लगाई, भरतरी भागा भागा आया, विक्रम भागा भागा आया और भरतरी के गले लग जाता है। लोगों, दोनों भाई क्या सवाल जवाब करते हैं, सुनिए क्या लिखा। आइए विक्रम, भाई विक्रम। दोनों भाई मिले। ओ विक्रम, हाँ। मेरे से गलती हो गई, तू मुझे माफ कर दे भाई। के गलती? कोई बात ना भाई, जब तो तू भी उ रांड का चक्कर में फंस रो थो। मेरे भाई। हाँ। गोरखनाथ जी ने मेरी पट्टी खोल दी। हाँ, हाँ। अब मुझे सत का ज्ञान हो गया। बस दिल में एक बात है कि तू मुझे माफ कर दे तो कलेजे पे भार नहीं रहेगा। भाई, मैंने तेरे को माफ कर दिया, क्योंकि अब आपको सच्चाई पता लगी। हाँ। एक बात मेरी एक और सुन ले, कि कदे काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिया ले। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। अरे ये तिरिया रे औरत अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। अरे भाई। माँ के जाए बीर लाडले, हो। मेरे भाई। हाँ, क्या बात है। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर मेरा। आज के बाद मैं घोषणा करता हूँ कि उज्जैन नगरी का राजा वीर विक्रमाजीत होगा। मैं? राजपाट की ताली ले ले, आहा। राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। विक्रम, वीर विक्रमाजीत को उज्जैन का राजा बना दिया गुरु गोरखनाथ जी के संग। भरतरी उज्जैन से चले और अपने अलवर जिले के इंडोक गांव में सरिस्का के जंगल में आके बाबा ने धूणा लगाया। आज भी बाबा का मंदिर गए होंगे आप, बोलो भरतरी बाबा की। जय। यहाँ पे आके बाबा ने समाधि ली। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अरे रे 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 रे। ओ, अमित चौधरी ने। एक वचन होता था, एक वचन के पीछे जोगी बन गया राजा। ये एक वाइब्स होती है, परमात्मा को वचन देना बहुत बड़ी बात हो। मैं भी दुनिया में नुई लगभग 43 देशों में घूम आया। शायद हिंदुस्तान का कोई धाम नहीं बचा जहाँ दर्शन ना करे हो। और लोगो, जब भीतरले ने कहा कि तू कर के रहा है दुनिया में, तो वो ज्ञान के चक्षु खुले। मन्ने भी 5 दिन की पांच धूणे की तपस्या करी लोगो, इस तन को, इस मन को शुद्ध करा है। अर घणे लोग तो नु गाल बके रे, पाखंडी बन गया। भाई, जब मैं बुरा व्यक्ति था, जब आपके सामने न्यू ही घूम्या करता, जब सबने अच्छा लाग्या करता, लेकिन जब भगवान का नाम लेण लाग्या, तो वे मुझे विधर्मी कहने लगे, वे मुझे पाखंडी कहने लगे। अरे मैं तो न्यू कहूंगा भाई, पाखंडी मैं कोनी रे, मन्ने गाल बकणी है, तम पाखंडी सो रे। कोई भगवान का नाम ले, बैठ के तो देख, 2 दिन मेरे साथ भगवान का नाम लेके तो देख, पता चले। बोलो सनातन धर्म की, जय हो। बोल पचपीर बाबा की। जय हो। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। अरे सांग भरथरी का खत्म हुआ इब, राग दूसरा।